मेरे दम बत्ती बोर थले काली कार बैठे कार विच मेरे चुन मेजे यार लो करदा अखा नाल दिलाई उत्ते करेगा मुझे आओ बोर वांगू जदा बहुत टूकी आखड़े लोकां दी अंगे पिंगे बोए घुमदे मिंटो मिंट पटना तू हस बल्लीए केड़ा करदा तंग मैनू दस बल्लीए साडे मैटर च आउंदी ना प्लस बल्लीए करदा तंग केड़ा दस बल्लीए सूरज चढ़ते आ जांदे ते चंद चढ़ के मुड़ते हो कौन हुंदे आ नाल तेरे साजना बिन नी लैंदा गड्डियां ਉੱਚੀਆਂ ਰੱਖੀਆਂ ਉਹਨਾਂ ਰੱਬੋ ਜੱਟ ਦੇ ਪਿੱਛੇ ਪਰ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਗਾਲੀ ਜੱਜਦੀ ਲੱਕ ਤੇ ਕੁੱਚੀ ਦਾ ਬੈਲਟ ਤੂੰ ਪਾਇਆ ਜੱਟਾਂ ਨੇ ਕੋੜੇ ਤਨ ਫਸ ਪਾਇਆ ਵੇ ਲੱਗੀ ਟੌਰ ਹੁੰਦੀ ਸਾਡੀ ਓ ਯਾਰ ਬਿਠਾ ਕੇ ਟਾਇਰ ਪਵਾ ਕੇ ਫਿਊਲ ਫੂਕਦਾ ਰਹਿੰਦਾ ਵੇ ਪਿੱਲੀਆਂ ਅੱਖਾਂ ਵਾਲ ਸੁਨਹਿਰੀ ਪਾਉਂਦੀ ਪੈਨਸਲ ਹੀ ਲਾਨੀ ਬਾਈਪਾਸ ਨੂੰ ਐੜੀ ਲੱਗਦੀ 1.5 ਕਰੋੜ ਦਾ ਕਿੱਲਾ ਨੀ ਸ਼ਹਿਰ ਮਹਾਲੀ ਕੋਠੀ ਪਾਲੀ ਗੇੜਾ ਸੈਕਟਰ 8 11 18 ਰੂਪੀ ਕੋਨਾ ਮਰਕਾਂ ਵਾਲੇ ਜਾ मिस्त्री साहब एक बार अपना नाम बताओ। सोनू है भाई। है जी सोनू? हाँ भाई। नो बताओ मोटरसाइकिल लुक कैसी आ रही है? बेहतरीन गजब आ रही है भाई। गजब आ रही है क्या? अगर कोई और भाई टायर गिरवाना चाहे तो संपर्क कर लो भाई। नाम बता दो कौन कौन? सोनू टायर, जेपी टायर एजेंसी। जेपी टायर एजेंसी। हाँ, अगर सर मूर्ति पे मुड़ते पहले घुमाए भाई। ठीक। जो कोई मेरी वीडियो देखा होगा उसको थोड़ा बहुत छूट भी दोगे? हाँ। होंडा इसको मेरे को हो गया कातिल तू मैं एस्कोबार थकिया दसो किने पिंजरे च शेर डकिया बिग स्टेपरां ने चकने स्टेप नहीं तेरे शहर विच खाली करनी गलैप नहीं